भाई, लुगाई के गुलाम तो तुमने बहुत सुने होंगे, पर मेरे छोरे तो तले तले। जै किते लुगाई की गुलामी का कंपटीशन होता हो, तो मेरा छोरा पहले नंबर पर आवे, ट्रॉफी जीत के ले आवे। जै मैं अपने छोरे के रोज के काम गिणवाऊं ना, तो तम सुन के हैरान हो जाओगे। मेरा छोरा तड़के 5 बजे उठ के, नहा धो के, आरती की थाली लेके अर सीधा अपनी लुगाई के धोरे पहुंचेगा। लुगाई इतना खाट में तो सुत्ती नहीं उठती, इतना तो वो आरती करण लाग जाए है उसकी। अर के बोलेगा आरती में? ओम जय पत्नी माता, जय जय पत्नी माता, तेरी भगती के सिवा हमें कुछ भी नहीं आता। जय पत्नी माता। या सै भाई पत्नीव्रता आरती। एक बै तो या आरती सुन के मेरा कसूती आग लाग गई, तन बदन जल ज्या हमरा। पर फेर न्यू सोचूं, रे छोरे का मुश्किल तै ब्याह होया था, इसका ढूंढ बस रह्या है, बस्या रहण दे, देखी जाएगी। अर भाई जुकर माता के मंदिर में माता का श्रृंगार करया करा ना, न्यू लाग जागा अपनी बहू ने बिना नहाए धुआए उसका वाल पुट्टी मारण। ओ हो हो हो, इतना इतना दल चढ़ा दे है बुरश गेल्या। अर फिर बहू के नखरे देखो, बेरा के कहेगी, ओहो जी, बिंदी तो रह गई। रे कुतिया, रह तो बेरा ना के के गया, सारा मुंह ना खुलवावे मेरे तो। भाई बात जा आरती ताई हो ना, तो मैं भुगत लूं, पर वो रांड का गुलाम अपने हाथां तै रोटी बनावेगा अर भोग सब तै पहले वो बोकड़े का लावेगा। अरे माँ तै तो न्यू भी ना बूझे, माँ तन्ने रोटी खाणी है कि नहीं खाणी? रिश्ता किसने करवाया था? अरे ओ पागल खटोले से मुंह आले, वो रिश्ता उसकी बुआ ने करवाया था, तेरे तै बताई कोन्या? अक छोरे का रिश्ता बुआ ने करवाया है। और उस ताई तो जितनी गाल दूं ना हरामजादी कुतिया ताई, उतनी थोड़ी। भाई रोई ना उट मटीला ठवा दिया मेरे घर का। और उस बेसा रांड ने बेरा ना कुण से जन्म का बदला लिया। और यो मेरा खसम है, इसने भी उसकी पैड़ा पचा लेकर न गाम के सारे रांड्या का ब्याह करवाण का ठेका ले लिया। बोल, म्हारे घर ने ब्याह करवाण ताई रोज नए नए रांडे आए बैठे रहे हैं, भूंडी शक्ल के, रू के ना बरण के, और बहू चाहिए उन्हें मामा लणी। फिर एक दिन मैं बोली अपने बुड्ढे तै, मखा सुणा है के? बोले ना ना, मन्ने सुणता कोन्या, मैं तो बोलूं बोलूं हूँ। देखो ना, जिस तै बात करूँ वो उल्टा बतलावे। इतनी तैयारी बैठा रह्या, मन्ने न्यू कह दी, मखा कित जा है? बोला कित जा क्या हूँ? मखा कित? तब वो न्यू बोला मैं छोरी देखण जाऊं सूं। मैं बोली, ए शर्माले बूढ़ी ढांड, तेरी छोरी देखण की उम्र सै, तेरे मुंह में दांत नहीं, तेरे पेट में हाथ नहीं, तन्ने 60 दिवाली पी ली, इब भी छोरियां की कसर रह रही है के? ए डूब्या पड़्या निकम्मा। तो इतनी बात सुनकर ठोड़ पाट्या एकदम तै। बोले, ओ रांड, तेरे चक्करां में आधे गाम ने रांडा राख दूं, आधे ने पितर बनाए दूं। तू के चाहवे है? अर इतनी कह के बूढ़ा उड़े तै चल्या गया। उसके जाते अर मेरा हो गया मूड खराब। मन्ने सोची, हेमलता, अपने मूड ने तो ठीक कर ले। अर मूड ठीक करण ताई मन्ने गा दिया एक गाना। कुण सा गाना? मैं छैल गेल्या जांगी, बाजण दे मेरा नाड़ा, बाजण दे मेरा नाड़ा, बाजण दे मेरा नाड़ा, मैं छैल गेल्या। अर इतने में एक रांडा आ गया our new बोल्या, री ताई, तेरी उम्र छैल गेल्या जाण की कोन्या, तेरी उम्र तो यमराज गेल्या जाण की है। मेरे के था, मन्ने भी भाई अपनी जूती काढ़ी अर मट्टा ए मट दी दो। मैं बोली, ओ गिरे ओड़े, इब मेरी उम्र के सै? अरे जवान सूं, अर मेरे छैल गेल्या जाण में तेरे क्यों दर्द हो रहा है भाई? वो न्यू बोल्या, ताई, मेरा दर्द न्यू हो रहा है, अक मन्नै तो एक नी थ्या री, अर तू छैल गेल्या जाण की दूसरे तैयारी कर रही है। अच्छा छोड़ सारी बातां नै, न्यू बता, मेरा ताऊ कित सै? मैं बोली के वो तो छोरी देखण जा रहा है। न्यू बोल्या, री ताई, तुम तो दोनों डूब गए। वो तो छोरी देखण जा रहा है इस उम्र में, अर तू छैल गेल्या जाण की तैयारी कर रही सै। मैं बोली, ओ बेकार सौदे, वो छोरी तेरे खातर देखण जा रहा है। छोरा राजी हो गया our new बोल्या, अच्छा री ताई, कोड बरसी आवैगा? अर इब के टेम हो रहा है? मैं बोली, तेरी खाल उतरण में 2 ए मिनट रह रही सै। इन रांड्यां नै कती नाक में दम दे दिया। रात नै कुत्ते तो बोलेंगे भौ भौ, अर इन्नै बेरा के सुणैगी, बहू बहू। इतणी आण में बहू के कमरे में तै आवाज आई, मैं भाजी गई, अड़क देसी नै कान लाया अर बात सुणी। बहू बेरा के कहण लाग रही मेरे छोरे नै, सुणो जी, आपनै पेड़ पै चढ़ना आवै सै? बोल्या, ना। बोल्या, तेरे तै तो बंदर है अच्छा, पेड़ पै तो चढ़ ज्या सै। इतनी सुणी थी छोरे नै, अर खखाटा पाड़ दिया, अर छोरा कमरे तै बाहर। अर सांझ नै आवै भाई छोरा आडा बांगा होंता। मैं बोली, मखा रे बेटा, के बात होगी? बोल्या, माँ कुछ ना बस। Our new कह के बहू के कमरे में। एक दिन होया, दो दिन होए, तीन दिन हो गए, छोरा सांझ नै दूणा दूणा बांगा होंता आवै। किमे तो गड़बड़ सै। चौथा दिन छोरा कति जमा लंज हो रहा अर कति कोडा हो रहा अर बहू के कमरे में पहुंच गया। न्यू बोल्या, रे सैणी, बोल्या, मैं पेड़ पर चढ़ना सीख आया, 4 दिन हो गए। बोल्या, हैं, सच्ची है? बोल्या, सच्ची है। बोल्या, फिर तेरे में अर बांदर में के फर्क रह गया? मन्नै माथे में हाथ मारया, रे बेकार, पत्नीव्रता बणै था, रे पाछा भी तड़वाया, पेड़ पै भी चढ़ना सिखाया अर फिर बांदर भी बणाया। रे, और के के देखणा बाकी रह गया रे मेरी जिंदगी में। उनका रोला निमट्या नहीं था, इतणी हाण में एक रांडा और आ गया, डोली हाथ में ले रहा। बोल्या, ताई, बोल्या, सीत घाल दे। मखा, सीत तै कोन्या। बोल्या, फिर बहू घाल दे, किमे तै घाल दे, खाली तै मैं कोन्या जाऊं। मन्नै भी बेबे ठाया लठ, अर उसका धै धड़ाधड़, धै धड़ाधड़ दो तीन मारे। मखा, पुत्तर खाली मैं भी कोन्या जाण दूं तन्नै। अर भाई, मेरे लोग नै तो यो अच्छा धंधा शुरू करया। एक रांडा आवै सै अर एक जावै सै, अर एक नै तो हद ए कर दी, सीधा घर में बड़्या अर मेरी बहू कै धोरै। बोल्या, भाभी, मेरा ब्याह करवा दे ना। म्हारै भी बहू तेज है वो तो। न्यू बोली, मैं तुम्हारे घर क्यां का एक सूं? न्यू बोल्या, हाँ भाभी, एक बात बता, तू तो इतनी पतली होती जावै है, अर मेरी जो ताई है या इतनी मोटी होती जा है। फिर मैं बोली, मखा, फेर मेरी बहू पतली पतली रोटी पोवै है अर ताती ताती 15-20 खा ज्या हूँ, ज्यादा मोटी हूँ। फिर न्यू बोल्या, हाँ भाभी, तू क्यां तै पतली सै? बोल्या, जब मेरा खाण का नंबर आवै ना, जब मेरी या सासू रांड कलेश तार दे। मेरा उठ्या छो, बहू पै तो पार बसाई कोन्या, अर उसका भी मन्नै तो मोरहा बणा दिया, दोबारा तो दिखेगा नहीं मेरे घर में। अर मन्नै तो फिर पाछा मुड़ के देख्या, भाई छोरे के कमरे में दमा ए दम हो रही, धैं धड़ाधड़, धैं धड़ाधड़, धैं धड़ाधड़। मन्नै भी भाज के देख्या, देख्या तो बहू गोडियां तळै दे राखी छोरे नै अर मटा मट करण लाग रह्या। बोल्या, फेर बांदर कहगी, रांड फेर बांदर कहगी। ओहो, काळजे नै के थोड़ी सी इळक पड़ी। फिर न्यू सोची, रे कोई बात ना, बहू सै, अपणी ए तो सै। छोटा आई, मखा, रहण दे बेटा, ना मारै। बहू नै भी भाई मेरे पां पकड़ लिए। इब इतनी तो देख कट्टर मैं भी कोन्या अक बहू नै माफ ना करूं। छोटी मोटी गलती तो बहू करे दिया करे, पर ये छोरे सैं ना, ये कुत्ते, ये बेकार हों। अरे जितनी बहू की मेर ल्यो, इतने माँ बाप की ले लिया करो। अरे वे भी तो जामे हैं, पाले हैं, पोसे हैं, ओड़ जोड़ करे हैं, थारा ब्याह भी करे हैं। अरे बहू की आरती तारो, कदे माँ बाप की आरती तारी है? तार के देखो, स्वर्ग मिलेगा। तो भाई, और नए एपिसोड के साथ आपके सामने दोबारा से फिर आएंगे। इसी के साथ ताई की राम राम।